जय जोहार। मेरे साथ में छत्तीसगढ़ के एक ऐसे एंकर और ऐसे आरजे जिनका नाम ही बहुत है, नमित हमारे साथ में हैं। और कितने सारे, 1000 से ज़्यादा प्रोग्राम किए होंगे नमित ने, अपनी स्पेशल और अपनी आवाज़, उनकी आवाज़ भी है और उनका अंदाज़ भी निराला होता है। उस अंदाज़ के लिए जाने जाते हैं नमित। बहुत साल से अलग-अलग जगह, बहुत रेडियो में काम किया, दूरदर्शन में काम किया, फिल्मों में काम किया। नमित, आज हम विजय कुमार पांडे जी को याद कर रहे हैं। 1965 से 71 के बीच में घर द्वार फिल्म बनाई थी और एक छत्तीसगढ़ी फिल्म अवार्ड समारोह लगातार कई साल से उनके परिवारजन जो जयप्रकाश पांडे जी हैं, जयकिशोर पांडे जी हैं, उनके मार्गदर्शन में, नेतृत्व में आयोजित होता है। क्या कुछ कहेंगे विजय कुमार पांडे जी के लिए? सबसे पहले विजय कुमार पांडे जी को नमन है, उनके कला साधना को नमन है। और सबले अच्छा बात यह है कि ओकर परिवारजन मन जो ओकर कहन की विरासत ला आगे बढ़ाथे। घर द्वार के हमन बात करन, मोहम्मद रफ़ी साहब जी मन जब गाना गाइस हे, तो गाना के जो महक है, आज भी हमन देखथन क्लासिकल अंदाज में महकत हे। गोंदा फुलगे मोर राजा वाला जो हमन कहन छत्तीसगढ़ी भाखा के जो गुरतुर गुरतुर अंदाज रहिस हे, पूरा देश दुनिया में बगरिस। तो कहे के मतलब ये है कि विजय कुमार पांडे जी के जो परिवार है, वो जो श्रृंखला है, जो विरासत ला आगू बढ़ात हे, और छॉलीवुड अवार्ड सेरेमनी में आज जेन कलाकार मन, जेन निर्माता निर्देशक मन छत्तीसगढ़ी भाखा बर, छत्तीसगढ़ी बोली बर जेन मन काम करत हे, ते मन ला एक सुग्घर मंच प्रदान करत हे। सुग्घर आयोजन खातिर अंतस ले मेहा धन्यवाद कहूँ। और इसने बड़े-बड़े कार्यक्रम होवत रहा, ताकि छत्तीसगढ़ी सिनेमा, छत्तीसगढ़ी भाखा बोली और छत्तीसगढ़ी संस्कृति हा देश दुनिया में बगरत रहा। बहुत अच्छी बात है कि छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़ी के मान ला बढ़ाए बर आप मन भी उद्यम करत हो और लगातार इस क्षेत्र में कार्यरत हो। मोर शुभकामनाएं, विजय कुमार पांडे जी ला नमन। मैं तपेश जैन, नरेंद्र ठाकुर के साथ में जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।